मन की बात। माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी देश दी जनता कन्नै सांझा करङन अपने मनै दी गल्ल। ऐतवारें 29 नवंबर गी बडलै 11 बजे। आकाशवाणी दे सब्भै केंद्र ते चैनल इसदा प्रसारण करङन। कन्नै गै इसदा प्रसारण दूरदर्शन दे national news, DD Bharati, DD India, DD Urdu ते डीडी किसान चैनल पर बी कीता जाग। इसदे इलावा दूरदर्शन दे यूट्यूब चैनल ते प्रसार भारती दे ऐप न्यूज़ ऑन एआईआर उप्पर लाइव स्ट्रीमिंग दे राहें बी इसदा प्रसारण होग। माननीय प्रधानमंत्री दे प्रसारण दे फौरन बाद मन की बात दा प्रादेशिक भाशाएं च अनुवाद आकाशवाणी ते दूरदर्शन दे प्रादेशिक केंद्रें थमां कीता जाग। मन की बात दा प्रादेशिक भाशाएं च अनुवाद दा परतियै प्रसारण रातीं 8 बजे आकाशवाणी दे सभनें केंद्रें थमां कीता जाग। आकाशवाणी जम्मू ते इसदे रिले केंद्रें समेत जम्मू संभाग दे सब्भै केंद्र मन की बात दा डोगरी अनुवाद प्रसारत करङन। ऐतवारें गै मन की बात दे प्रसारण दे फौरन बाद ते उस्सै दिन परतियै रातीं 8 बजे बी। ते याद रक्खेओ, ऐतवारें 29 नवंबर गी बडलै 11 बजे मन की बात।